मालबाजार विधानसभा क्षेत्र में आगामी चुनाव कर प्रचार जोर शोर से चल रहा है। हरेक दल कर नेता मने अलग अलग क्षेत्र में जाय के अपन अपन प्रचार कर रहा है। एहे बीच में माल ब्लॉक तृणमूल कांग्रेस कर एसटी, एससी, ओबीसी सेल बटले मालबाजार उडीची भवन में एगो जनसभा राखल जाय रहे, जेकर में हजारों अवदिन मन भीड़ जमा हो रहे। विशेष करके सभा कर माध्यम से एसटी, एससी मन के मिले वाला सुविधा के रूप में चर्चा करल गेलक। ई कार्यक्रम में उपस्थित रहा माल ब्लॉक तृणमूल उम्मीदवार बुलू चिक बड़ाइक, ST SC cell block president Ashok चिक बड़ाइक, अगस्टुस केरकेटा, पूरन लोहार और सुनील उरांव आदि। কিন্তু বুঝতে হবে। আর অন্য কথা কি আছে? বিজেপি বলছে, আমরা বাংলায় আসলে সোনার বাংলা বানাবো। আমরা বাংলায় ক্ষমতায় আসলে আমরা সোনার বাংলা বানাবো। এখন যদি আপনারা চিন্তা করুন, বিজেপি যদি বাংলায় ক্ষমতায় আসে, তাহলে ওদের মুখ্যমন্ত্রী হবে দিলীপ ঘোষ। আর দিলীপ ঘোষ বলে দিয়েছে, গায়ের গরুর দুধ থেকে সোনা বের হবে। ওই সোনা দিয়ে ওরা এই বাংলাটাকে সোনার বাংলা বানাইতে চাচ্ছে। यूपी में वो गाय नहीं था, इसलिए सोना का यूपी नहीं बना। बिहार में वो गाय नहीं था, इसलिए बिहार में सोना का बिहार नहीं बना। आसाम में वो गाय नहीं था, इसलिए आसाम सोना का नहीं बना। आजकल कर्मसूची है कि हमनी कर मैं अगस्तुस क्रिकेटा एस टी सेल राज्य स्तर में हूँ। तो आज कर कर्मसूची हमनी कर माल उदीची भवन में हमनी कर 3 बजे शुरू होलक। तो आज कर हमनी कर कर्मसूची पूरा माल बाजार के जे विधानसभा में जितना भी हमनी कर एस टी, एस सी जे सेल हैं, एस टी और एस टी सेल में जितना भी हमनी कर जे सदस्य मन हैं, उमन के समूचा के हमनी के यहाँ बुलाल जाल रहे। और हमनी कर एस टी से एस सी, एस टी सेल के हमनी के कृष्णा दास के भी निमंत्रण कर जा है, लेकिन शारीरिक अस्वस्थ के कारण से वो आज हमनी के आमने में उपस्थित नहीं हो सकलक। तो हमने विशेष आज जितना भी हमनी के एस टी सेल में जितना समर्थक मना है, विशेष करके आदिवासी मना है, नेपाली भाई मना है, ओकर बाद में कुछ माइनॉरिटी भाई मना है, उमन समूचा यहाँ उपस्थित हो करके आज कर दिन के, आज के जो प्रोग्राम के दल के साथ में आए के शोभा बढ़ा लाएँ और समर्थन कर लाएँ। जय आज हमने पूरा हॉल में पूरा भीड़ के साथ में आज वक्तव्य के सुन लाएँ। और आने वाला दिन में जितना भी एस टी सेल कर जितना भी यहाँ है, माइनॉरिटी से सेल में है, समूचा जितना भी समर्थक मना है और जितना भी हमनी का समर्थक मना है, आज कर ये मीटिंग के उमन सुन करके उमन समूचा हमनी कर माल विधायक कर ब्लू चिक बढ़ाई के जे हमनी कर जे प्रार्थी है के उके जिताए के लगिन सो के संकल्प ले लाएँ। और आने वाला दिन में जे अपन गांव गांव में जाए करके, अपन बस्ती में जाए करके इके प्रचार करवाएं। जे आज किंतु ब्लू विधि विधायक जे ब्लू विधायक जे है, वो जे हमनी कर जे बेर कर जे कैंडिडेट जे खड़ा होल, उके जीताल से आने वाला दिन में ये एस टी कर जितना भी हमनी कर जे समर्थक मना है, एस टी मना है, आदिवासी मना है, माइनॉरिटी भाई मना है और ममता बनर्जी सरकार यदि सरकार आए करके इमन के समूचा के सुविधा जे देवत है, ये सुविधा बरकरार रही। और हमने आने वाला दिन में ये एस टी सेल आला जितना भी है, हमने बाँचे सको। अगर यदि बीजेपी आवत है, तो समूचा एस टी कर सेल कर जे सुविधा है, आज माइनॉरिटी जे सुविधा है, उस समूचा के हमने के वंचित कर दी। आज आदिवासी से लेकर के समूचा जे मन आज जे सुविधा पावत हैं, इस सुविधा मन पावे के नहीं सक पाए। आज के दिन में जे जोगी आवलक, ई हमनी कर धर्म में, जाइत में लड़ाई के लगिन हमनी कर यहाँ आहे। इमन एक ठो है जे हिंदुता हिंदुता और दूसरा कोनो जाइत के नहीं, माइनॉरिटी मन के नहीं, मुस्लिम मन के नहीं, क्रिश्चियन मन के नहीं, भले हिंदू के लेकर के मन चलत है और हिंदू राष्ट्र बनाए चाहत है, पूरा भारत के बनाए चाहत है और बंगाल के भी हिंदू नाम से इमन इके बनाए चाहत है। तो से के हमनी पूरा हमनी के विरोध करत थी, इके हमनी धिक्कार जना थी। योगी आए करके, योगी जे दूसरा ममता बनर्जी इतना इतना जे हो गलक जे ममता बनर्जी के हराए के लगिन, ब्लू चिक बढ़ाए के हराए के लगिन। आज एक ठो सीएम आए करके आज छोटे को क्रांति एक हुआ जाके जनसभा करत है हिंदू के लेकर, लेकिन हुआ हिंदू तो अधिक ना खाए, हुआ अधिक माइनॉरिटी में ना है। वो आज हुआ वक्तव्य मन शुद्ध सुने के लगे ना है, लेकिन आने वाला दिन में समूचा हुआ कर जितना माइनॉरिटी मना है, जो मुस्लिम भाई मना है, एस टी मना है, ब्लू चिक बढ़ाए के ह्यूमन वोट दे करके जितावाएँ और कलकत्ता भेजवाएँ। मोहरा यही आशा है, यही मोर विचार है। हमनी कर एस टी मन कर जे आज हमनी माल बाजार का हमनी के पूरा पश्चिम बंगाल में एसटी सर्टिफिकेट करे लगिन हमनी के 5 दिन के अंदर में एसटी सर्टिफिकेट हमनी पाए जाएला, जे कि आसाम में बीजेपी सरकार होई करके आज हुआ हाँ हुआ एसटी मन कर कोनो सुविधा ना के सर्टिफिकेट भी मन के खन तक मन के नहीं मिलो थे और हुआ आदिवासी मन के आसाम में कोनो सुविधा ना के, जबकि हुआ बीजेपी सरकार है। और हमनी के यहाँ आदि अधिकतर चाय बागान में काम करे कला आदिवासी मना है, एसटी मना है, जबकि उमन के 202 रुपया हाजिरा है। एखन भी आसाम में 167 रुपया हाजिरा है। तो इकर से हमनी बुझे सकीला जे आज ममता बनर्जी जे हमनी के जे आदिवासी के लगिन, एसटी के लगिन, जे आज सामने में जे हमनी के जे चार्ट बनाए के राख है, इके आगे भी दे रहे दे है और एखन भी हमनी के देवी, यही हमनी का आशा है। वही हमनी ममता बनर्जी के एसटी सेल से हमनी के जिताए खोजती, ब्लू चिक बड़ाई के जिताए खोजती।